रे मगर वो रे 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 ये आओ क्यों बोलो रे? अरे एक बात जाना ही रे। तू क्यों बोले रे? नहीं जाना ही रे। पूरा नवादा गया नालंदा बिहार शरीफ राजगीर में हल्ला हो गई रे। तोर नहीं जाना ही ना रे क्यों बोले? सुनई सुनई रे भैया एगो आइल हो न्यूज ताहू सुना मीता सुन के हो जाई रे कन्फ्यूज। सुनई सुनई रे भैया एगो आइल हो न्यूज ताहू सुना मीता सुन के हो जाई रे कन्फ्यूज। हाला कौआ जवार से शहर के लई रे हाला कौआ जवार से शहर के लई रे तरा पे भाटा पर के छौरी जर के मार के लई रे तरा पे भाटा पर के छौरी जर के मरिए के लई रे। गजब हो गया भाई। इस दुख सम्मेलन में हम सबको पहुंचना चाहिए। रिकॉर्डिंग स्टूडियो बख्तियारपुर पटना। अरे सुनलिए हल अभी नए नए प्यार होले हल। अरे एक बेरी मिललै खाली सीना से सटल गई हल चढ़ली जवानी छौरी के भोगाबो नहीं कैल गई हल। वेरी बैड न्यूज। अरे एक बेरी मिललै छौरी से सीना से सटल गई हल चढ़ली जवानी ठीक से भोगाबो नहीं कैल गई हल। बड़ी दुखद घटना। तबले भोरे भोरे बैड न्यूज खबर के लई रे तबले भोरे भोरे बैड न्यूज खबर के लई रे राते पाठा पर के छौरी जर के मरिए के लई रे राते पाठा पर के छौरी जर के मार के लई रे भैया रे भैया रे भैया अरे हमरे हल्के में नहीं रे हमर बहुत बड़ी दूर तक हल चल मिथले साला के राजू जी बतैला काई अभिजीत विकास से प्रूफ करबैला काई कौची रे? अरे मार ले तो। हे रे साजन मिथले साला के राजू जी बतैला काई चंदन प्रभात अविनाश जी के लैला काई। अब की होले रे? सुन सबके चढ़ल हलै प्यार के भूत उतर गेलै रे सुन के नैका खबर दिल हार गेलै रे तरा पे भाटा